ही मुझो कारोबार हलंदो ये महाराज जा कम पुछण ये टोना फुणा ये तावीज़ात ने महाराज जा कम असा जा कम न असा वट दुआ दवा जो रस्तो मिलल दुआ दवा ते असा के यकीन भी है भरोसो भी है असा हर वक्त ख्वाबन ते ता यकीन कर हाँ असा समझू था असा महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फजर का पोए पंहिंजे असाबिन का ख्वाब पुछंदा हुआ पर पुछण वारो भी केर हो ताबीर करण वारो भी केर हो इहो सोचो तव्हां वटि ताबीर करण वारो हिकिड़ो ठोगी आहे ठगीबाज़ आहे हू ताबीर वारो रहमतुल आलमीन हो जेकॾहिं तव्हांजे सचे ख्वाब जी जेकॾहिं ताबीर के ठोगी के फिरेबी कई तव्हांजो ख्वाब भी तब्दील थी वेंदो उन पासे तव्हांखे ख्वाब तव्हांजा सच्चा थी वञनि था पर कंहिं ठगीबाज़ी जे वरम चढ़ी वञनि था ऐं ख्वाब जी ताबीर जेकॾहिं ग़लति कई थी वञे त ख्वाब ऑटोमेटिकली ग़लति थी थो वञे तव्हां पंहिंजे उन्हनि वहमनि ऐं विश्वासनि में जंहिंजे लाइ क़ुर शरीफ़ में चयो आहे सूरत दास में विश्वास हो छा आहे हीउ जेको सूरत नास आहे उहा छा आहे इहो कुल औज़ो बे सूरत फलक छा आहे हसद आहे इहो फूकण वारियूं जेकी गंढूं जूं ॾींहं इहे जेकी फिरेबनि वारियूं जेकी धोखा थियूं कनि कुल औज़ो रब्बुल फलक खे पढ़ो उनजो तफ़सीर पढ़ो सूरत नास के पढ़ो उनजो तफ़सीर पढ़ो तव्हांखे हसद भी ईंदो तव्हांखे इहे गंढियुनि छुटण वारियूं इहे उन वक़्त भी हुयूं जादूगर उन भी वक़्त हुआ असां जादूगर न आहियूं असांजो सिलसिलो जादूगरी आहे असां वटि जादूगरी आहे रूहानियत वारी जादूगरी आहे असां वटि जादूगरी आहे माफ़त वारी असां वटि जादूगरी आहे सूफ़ियत वारी असां साफ़ करण ॼाणूं था असां साफ़ कंदा आहियूं पंहिंजो अंदरि ऐं साफ़ करण जो सबक़ था ॾियूं असां पंहिंजे रूह खे उन दुरूद जे ज़रिए पाक साफ़ करण जी कोशिश कंदा आहियूं ऐं असां चाहींदा आहियूं असांजो रूह जो गुसल थिए इन मोहब्बत मोहम्मदी में असां तालीमात मोहम्मदी जी भी ॻाल्हि कंदा आहियूं वो तालीमात मोहम्मदी असांजे नासूरनि ई फटण जो इलाज आहे जंहिंमें असांखे हिन जान जे उन सभिनी फसादनि जी जेका जड़ आहे वो तालीमात मोहम्मदी उनजो इलाज आहे असां छो उन खां भटकी विया आहियूं असां महबूब जी उन सवाइ हयात के छो कोन पढ़ियो आहे असांखे पढ़णु खपे महबूब जी सीरत किरदार खां असां छो परे थी विया आहियूं अजमल गुलामान कलंदर जो फोरम आहे तव्हांखे सम्झाइण जे लाइ तव्हांखे सेखारण लाइ सीरत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ो महबूब जी सवाइ हयात पढ़ो महबूब सां छा छा न थियो वियो आहे तावीज़ात कया विया महबूब ते ताना ऐं तुनका भया विया महबूब के सार ऐं जादू कर सॼो वियो आहे महबूब ते पत्थर भया विया महबूब के ईज़ाब रसियो आहे पर महबूब बर्दाश्त कयो आहे महबूब खे असां पंहिंजनि भी सुठो वर्ताव न कयो महबूब जे हर हिकु महबूब जो चवण भी न मञियो महबूब जी हर ॻाल्हि जी तव्हां मायूस था थी था वञो साईं असां फिलाणे के दुरूद शरीफ़ चयो पर हुन कोन पढ़ियो मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो अबू जहल कोन मञियो मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो उन वक़्त अबू सुफियान भी कोन मञियो अहिड़ो कयो त छा असां पंहिंजी तबलीग पंहिंजी ड्यूटी पंहिंजी नौकरी पंहिंजी खादमी जो फ़लसफ़ो छा असांजो नज़रियो कंहिंजे ताने कंहिंजे तुनखे कंहिंजे मीणे जे करे असां पंहिंजो इहो फरीज़े खां लाताल्लुक़ थियण असांजी सूफ़ियत न आहे सूफ़ियत असांखे हलण सेखारे थी सूफ़ियत मुसलसल हलण जो नाव आहे सूफ़ियत वेहण जो नाव न आहे सूफ़ियत हिकु हंधि रुकजण जो नालो न आहे सूफ़ियत उहो हलंदड़ उहो दरिया मौज वारो आहे जेको हलंदो वहे थो ऐं बंजर ज़मीनूं गैर आबादनि खे भी आबाद करे सघे थो जॾहिं दरिया मौज में अचे थो जॾहिं उहो दरिया पंहिंजे किनारनि खां पलटे थो
त कचे वारा भी खुश था थियनि सॼियूं ज़मीनूं आबाद थींदियूं ही वो कलंदरी दरिया है ही तालीमात मोहम्मदी जो दरिया है ही सभिनी उन औलिया किराम जो गुलदस्तो अंजमन गुलामन कलंदर आहे सभिनी औलिया किराम जो सभिनी मां तोहफ़ो वठनि था ही अंजमन गुलामन कलंदर जेको खरबे अरबे दुरूद जो तोहफ़ो सभिनी औलिया किरामनि खे ॾिए थी न हज़रत खिज़र अलैहिस्सलाम खे हिसो पती मिले थो इहे सब तव्हांजे लाइ दुआ को है ही दुआ जो भी फ़लसफ़ो तो दवा जो भी फ़लसफ़ो तो हिन में तव्हांजे लाइ दुआ भी आहे त दवा भी आहे छो त तव्हां उन कूड़ियुनि दवाउनि जे पुठियां वञो हिकिड़ी हूंदी आहे दवा ॿी हूंदी आहे दावा कई नकली कई पीर वॾियूं दावाऊं था कनि हींअर कुझु ॾींहं अॻु में सोशल मीडिया ते हिकिड़ी दावा आई को पीर उनखे एतिरो त पैसो पियो मिली वियो उहो चए थो मां मेंदी ईंदो सिधो पहिरीं त मूं वटि ईंदो हेॾी वॾी हुन दवा कई आहे जेको पंहिंजो पाण खे हिकिड़ो पीर थो सॾाए ऐं चवे थो हू वॾी उहा पियो दावा करे त इमाम मेंदी ईंदो छा तोखे ख़बर आहे तूं उन टाइम तक हूंदे असांखे मज़हब इस्लाम छा थो सेखारे असांखे सेकेंड जी बि ख़बर न आहे तुंहिंजो ज़िंदगी असांजी आहे कोन्हे तूं इहो फ्यूचर जी की थो हणी हाम थो हणी त तूं केतिरा ॾींहं हूंदे ज़िंदा हूंदे छा तो मुंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में न आहे पढ़ियो त ही ज़िंदगी सफ़र आहे मुसाफ़िरी आहे वण जे हेठियां छांव आहे छांव कंहिं टाइम ते हली थी वञे आयो मुसाफ़िर आयो 2 मिंट साईं पची अॼु ही स्टेज आहे हिन ते हज़ारे इन स्टेज ते वेंदा हज़ारे हिन ते वेंदा स्टेज वेठो हूंदो बि स्टेज जा वेठल कोन हूंदा स्टेज जे मथे वेंदर न हूंदा ही दुनिया फना जो मक़ाम आहे ही फनाइत आहे जे बि हिन दुनिया खे बका सम्झो उन वॾी ग़लती कई पर जेकॾहिं उहो माण्हू हिनखे बका हासिल करणु चाहे थो त उन बका वारे सां उनजो कनेक्टेड हुअणु खपे उहो हईअ कयूं जेको हमेशह ज़िंदा थो रहे उन सां तालुक जोड़े त बका हासिल थींदी जीअं अॼु लाल शहबाज कलंदर जी मिटी खे बि बका आहे 800 साल खां पोइ मुंहिंजी मिटी चुमी वञे थी दाता साईं जी मिटी ऐं चांठ चुमी वञे थी उन्हनि खे तॾहिं बका मिली जॾहिं उन्हनि जे बका वारनि सां पंहिंजो नातो जोड़ियो तूं जेकॾहिं फना सां नातो जोड़ींदे त फना थींदे तुंहिंजी ख़्वाहिश जेकॾहिं फनाइत वारी आहे त तुंहिंजी ख़्वाहिश फना थियणी आहे जेकॾहिं तुंहिंजी ख़्वाहिश बका वारी आहे तो बका वारो मालिक आहे हू तोखे बका तुंहिंजो नाले खे बका ॾेई सघे थो अॼु बि उनजे नालनि खे बका आहे उनजे फैज़नि खे बका आहे हू बरज़ख मंझि बि वञी पंहिंजो फैज़ खे अलापनि था फैज़ माण्हू तोखे पुॼाइनि था अलाह जे केतिरनि भटकियल तकनि जो फैज़ पुॼे थो त उनजे नाले उनजी मिटी खे बि बका आहे दोस्तो तव्हां मुंहिंजे उन पॉइंट खे सम्झा हूंदा असांजे हिन में दुआ बि आहे त दवा बि आहे पर दावा का बि कोन्हे दावा फ़क़ति खादमी जी आहे उहा बि जेकॾहिं मिले दावा फ़क़ति नौकरी जी आहे छल रखनि मालिक रखनि असांखे पंहिंजो नौकर करे रखनि खादम करे रखनि मुआहिदा रखनि पर असांजी का बि दावा न दुआ ऐं दवा जी ॻाल्हि करियूं था इहे ॿई इन फ़लसफ़े में अथो दुआ बि अथो दवा बि अथो तालीमात मोहम्मदी में ॿई शयूं मिलनि थियूं पर तालीमात मोहम्मदी खे वेझे थियण लाइ तव्हांजूं अटकलूं कोन हलंदियूं ठगियूं कोन हलंदियूं महबूब सां तव्हांखे वेझो थियणो पवंदो हुनजे ख़्यालनि खे महबूब खे वेहणो पवंदो महबूब जे तव्हांखे तवजा में अचणो पवंदो महबूब जी तव्हांखे तवजा हासिल करणी पवंदी तव्हांजे वात मां दुरूद जो विर्द निकितो न आहे महबूब वटि पहुतो न आहे जॾहिं महबूब वटि पहुतो न आहे तव्हांजो नालो महबूब वटि पहुतो न आहे त महबूब जी दुआ तव्हांजे लाइ थी न आहे पोइ तव्हां ॿिए जे लाइ दुआ जे लाइ छाजे लाइ तव्हां भटको था छो त तव्हां फाल हणायो छो त तव्हां तावीज़ जे पुठियां वञो
छो न था तव्हां महबूब ते 5 खां 10,000 रोज़ाने मुंहिंजे महबूब ते तव्हां जेके दुरूद पढ़ो त तव्हांखे फाल हणण जी ज़रूरत ई कोन पवंदी के तावीज़ वारे वटि तव्हांखे वञिणो ई कोन पवंदो जे उन सां गॾु जेकॾहिं कलंदरी जवान आहियो त कल्बी ज़िक्र ते बि ज़ोर ॾियो कल्ब खे उथियारियो कल्ब खे उहा कुवत बख़्शरायो ज़िंदा करियो हिन कल्ब में उहा जान अची वञे जंहिंजो कल्ब सुतल आहे उहो इंसान बि सुतल आहे जंहिंजो कल्ब उथल आहे जागंदड़ आहे त उहो दुनिया उहो जान में बि इंसान जागियल आहे अॼु उहो मिटी जे ॿाहिरि बि जागियल आहिनि त मिटी जे अंदरि बि मरण हेठि बि जागियल उहे रूह आहिनि जंहिंजा कल्ब उते बि ज़िक्र अलाह जा सटका करे अल्लाह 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 इहे ज़िक्र जारी थियनि था इहे ज़िक्र जारी थियण जो ई फॉर्म आहे पर हिते असां वटि माण्हू अचनि था असांजे हिन अंजमन गुलाम कलंदर वटि के नौकरियूं वठण